का कहनी है कि जब बॉस गावे नु तो अच्छा अच्छा सिंगर शांत हो जालन, जाने लन कि शेर के गाना बा कहीं ना कहीं बवंडर मचाई आ बवंडर मचा रहल बा। फाइनली गाना आ गया का गाना आवते भाई बवाल मचा रहल बा। गाना का जोड़ा बा, गाना का जोन जोन सुनत रह लोग इतना ज्यादा शेयर कर लो कि यूट्यूब भी समझ जाए कि गाना के जल्द से जल्द ट्रेंडिंग में लावा। काहे कि गाना बहुत ही बवाल बा भाई। काहे कि पावर स्टार पवन सिंह गाना के गईले बाड़े तो कहीं ना कहीं बवाल होके वाला बा। इ गाना के ज्यादा से ज्यादा शेयर करो लोग। और इ गाना में सबसे ज्यादा नुकसान भइल बा तो केकर भइल बा? सोमिया पोखरेल के। सोमिया पोखरेल के गाना रहे जो पावर स्टार पवन सिंह लात मार के भगा दिले बाड़े सोमिया पोखरेल के। इ गाना कहीं ना कहीं सोमिया पोखरेल सुनत हुई है तो कहत हुई कि काश इ गाना में हम रहती, इ हमार गाना रही तो एगो अलग इतिहास रची। तो सोमिया पोखरेल तू ही नु कहले रहू कि कौन है पावर स्टार, हम उसको नहीं जानते, यही से पावर स्टार तारा के लात मार के भगा दिलन। गाना का बोल बा कि जनी जा कमाए कलकतिया राजा मार ली सवतिया मतिया राजा। माने कि बंगाल पावर स्टार पवन सिंह जाते रहे कमाए, तुमकर वाइफ कहतड़ी कि मत जा न तो तारा कोई मती मार ली। तो बॉस की कोई मती मार पाई है? वो तो खुद मती मार आई बड़े। बाकी एक बात तारा लोग कह देते नहीं, गाना बहुत धांसू बात, ज्यादा से ज्यादा करके शेयर करो, जोन जोन लाइक करते रहो लोग, कमेंट करते रहो लोग। एक बार शेयर कर दो, कम से कम 5 लाख शेयर कर दो कि तुरंत 5 करोड़ व्यू आ जाए, गाना ट्रेंडिंग में आ जाए। गाना कहीं से काटे लायक नहीं के। पावर स्टार पवन सिंह खाली गईले बने, राइटर बने निक्की निहाल। गाना कहीं ना कहीं बवंडर मचाई। देखो इतिहास तो रचे वाला बा, रह गई फैंस के हाथ में। गाना बहुत बढ़िया बा, हमारा तो बहुत बढ़िया लागल। गाना कहीं से काटे लायक नहीं के। बाकी गाना का नहीं को सुने लोग तो जाके जल्दी जल्दी गाना सुना लोग और शेयर कर लोग। चलो मिलते नेक्स्ट वीडियो में। अपर राय कमेंट सेक्शन में दिया लोग। कलकतिया ए राजा सही में गाना मस्त बा। पावर स्टार पवन सिंह बंगाल में जात रहे कमाए, उनकर वाइफ कहते कि मत जा, ये कहानी बा गाना के। चलो मिलते नहीं नेक्स्ट वीडियो में।